जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं अपन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में सुनसुनिया, चुनचुनिया भाजी के रेसिपी। वैसे बहुत जगह ये चुनचुनिया भी कहे जाथे और सुनसुनिया के नाम से भी बहुत ज़्यादा प्रसिद्ध है। चार पान के भाजी के नाम से भी ये प्रसिद्ध है। पर हाँ, कुल मिला के हमर छत्तीसगढ़ के स्वाद हरे और बहुत ही बढ़िया स्वाद है। आप मन हमेशा से रिक्वेस्ट करत रहे हो कि दीदी सुनसुनिया भाजी के रेसिपी लेके आ, पर मोर क्षेत्र में मिलत नहीं रहिस हे, जेकर वजह से एकर वीडियो मैं आप मन के बीच में शेयर नहीं कर पाए रहूँ। पर अभी मोला मिल गे, तो आज मैं आप मन के बीच अपन तरीका से एकर जो है रेसिपी शेयर करत हूँ। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर से आही। अगर पसंद आही ये वीडियो ह, तो वीडियो ला एक लाइक जरूर कर दू, शेयर कर दू, और जो भी नवा आथे परिवार से जोर से सब्सक्राइब कर दू। आओ फिर शुरू कर लेते हैं। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ सुनसुनिया भाजी के रेसिपी। त सबसे पहले आप मन के परिचय करात हूँ मैं ह सुनसुनिया या चुनचुनिया भाजी से। दिखे म कुछ ऐसे दिखथे, ए चार पत्ता म होथे, जैसे कि आप मन ला वीडियो में दिखत होही। अउ ये काफ़ी मात्रा में जो है मिल जाथे, पर हाँ, हमर गांव तरफ ये नहीं मिले, एकर वजह से आज तक के एकर वीडियो मैं आप मन के बीच में शेयर नहीं करे रहूँ। तो ये मोला आसानी से मिल गे। अउ ये देखो, बहुत ही बढ़िया ताज़ा ताज़ा भाजी हे। तो चलो फिर बनाथन ये भाजी ला। एला साफ करे के बहुत ही आसान से तरीका है। इसे जालीदार टोकरी होथे, जेमे डाल के आप मन ए तरीका से झर्रा सकथो। एकर से होही का, अगर छोटे मोटे कीड़ा वगैरह होही, वो निकल जाही। अउ फिर एक एक पत्ता ला भी आप मन बहुत अच्छा से देख के साफ करके तैयार कर सकथो। ये ह डंठल म होथे, जेला पत्ता पत्ता ला तोड़े जाथे। ये देखो, हमन तो पहले एला चार पनिया भाजी के नाम से भी जो है जानन, काबर कि एमे चार पत्ता होथे तेकर सेती। अउ वैसे ही तीन पनिया भाजी भी आथे। त चलो फिर भाजी ला तो अच्छा से साफ कर लेहन अउ धो भी लेहन। एकर बाद जो है माटी के मेहा बर्तन ले हूँ, जेमे एक गिलास के लगभग पानी डाले हूँ अउ एमे डाल दूँ मेहा धुले हुए चना दाल। चना दाल ला भिगाए के जरूरत नहीं है, बस धो के आप मन डाल दो। जैसे आपके चना दाल में उबाल आही, वैसे आप मन ला डाल देना है भाजी ला। अउ भाजी ला डाले के बाद एला ढाक देना है। ढाके के लगभग 5-7 मिनट बाद आपके भाजी एकदम नरम हो जाही। त ये देखो, पहले तो मैं भाजी ला बढ़िया से डाल देता हूँ अउ एला ढाक देता हूँ। अगर आप मन ला लगत हे कि बर्तन छोटे नहीं आथे, तो आप मन थोड़ा थोड़ा करके जो है डालो, आसानी से हो जाही। अब ए करा थोड़ा देर के बाद मैं एला चला दे हूँ, ढाक दे रहूँ, त बढ़िया से ये हो गे, नरम हो चुके हे। पर अभी ये पके नहीं है, एला हमला पकाना है। त लगभग 5-7 मिनट ही आप मन ला पकाना है, आपके भाजी ऐसे बन के तैयार हो जाही। जब आपके भाजी ऐसे हो जाही, एकर रंग रूप बिल्कुल, त आप मन ला एला निकाल देना है अउ छुए से भी पता चल जाही कि भाजी पक चुके हे। त चलो एला एक ठो बर्तन में जो है निकाल देथन। एकर बाद एकर बघार के तैयारी करबो। ये भाजी बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे अउ पौष्टिक से भी भरपूर होथे, स्वास्थ्य के लिए लाभदायक होथे। जैसे कि आप मन ला पता है, हमर स्वास्थ्य बर हरी पत्तेदार सब्जी बहुत ज़्यादा जरूरी है। त हमर छत्तीसगढ़िया मन ह भाजी जरूर से अपन रोजमर्रा के खान पान में सेवन करथे अउ भाजी के स्वाद ही बहुत अच्छा लगथे। त आप मन ये भाजी अभी मिलत हवे, त जाके आप मन भी बनाओ ये तरीका से। अउ ये देखो, सबसे पहले मैं तेल डाले हूँ। तेल जैसे गरम होइस, वैसे लहसुन डाले हूँ। लहसुन ला बहुत अच्छा से लाल करे हूँ। फिर एमे जो है सूखा मिर्ची अउ हरियर मिर्ची, एला डाल के बढ़िया से भूंज देना है। अउ जब ये अच्छा से भुंजा जी, ओकर बाद ही तुरंत आप मन ला भाजी डालना है अउ ढाक देना है। एकर से ना जो भाजी के जो स्वाद है बहुत जबरदस्त आथे, बघार के स्वाद एकदम अच्छा से आ जाथे। त इसे आप मन ला तुरंत ही तोपना है। आप मन सोचो दीदी एमे टमाटर नहीं डाले हस, त अभी टमाटर भी डालबो, है ना। तो सबके अपन अपन तरीका होथे, मैं अधिकतर ये तरीका से बनात हूँ। त बघार लगाए के बाद में ये देखो सब भाजी ला मैं साइड करे हूँ अउ टमाटर ला एक साइड में डाल के भाजी में पूरा टमाटर ला तोप देना है, ताकि हमर टमाटर बढ़िया से गल सके। बहुत झन मन ये भाजी में हल्दी के इस्तेमाल नहीं करे, अगर आप मन नहीं करत हो तो झन करहू, मैं तो करत हूँ। थोड़ा से हल्दी जरूर से डालत हूँ, त मैं थोड़ा से हल्दी एमे डालहूँ। स्वाद के हिसाब से नमक डाल देना है अउ थोड़ा हल्दी डाल देना है। एकर बाद 4-5 मिनट आप मन ला एला चलाना नहीं है। थोड़ा देर बाद आप मन देखो ढक दू तब कि ये भाजी बढ़िया से पानी छोड़ दे रही अउ आपके टमाटर भी गल जा रही। बस अच्छा से टमाटर के गलत ला आप मन ला एला पका लेना है। आपके भाजी बन के तैयार हो जाही लगभग 5-7 मिनट में। त ये देखो बढ़िया से मैं एला चला देत हूँ अउ पानी के सुखात ला एला पका लेबो। शुरुआत में मैं आप मन ला कहे रहूँ कि पानी एक गिलास ही डालना है, काबर कि भाजी एक गिलास पानी में पक जाही। अगर आप मन बहुत ज़्यादा पानी डाल दो तो आपके भाजी के पानी सुखात ला बहुत समय हो जाही अउ हो सकथे भाजी बहुत ज़्यादा पिच पिच ला भी पक जाए। त ओकर आप मन ला पानी बहुत ही कम मात्रा में डालना है। ये देखो अलट पलट के बढ़िया से एला चला लेना है अउ एकदम पानी के सुखात ला पका लेना है। जब आपके भाजी बिल्कुल ऐसे सूखा हो जाही, एकदम से भुंजिया बन जाही, तब आप मन ला उतार लेना है। देख सकते हो नज़दीक से आप मन, भाजी मस्त दिखत हे अउ खाए में भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। हमर छत्तीसगढ़ के स्वाद जरूर से आप मन बना के देखो, खा के देखो। तो चलो फिर एला मैं उतार दे हूँ अउ आप मन ला मैं निकाल के दिखा देता हूँ। अधिकतर हमन त ये देख सकते हो संगवारी हो, हमर सुनसुनिया भाजी, चुनचुनिया भाजी बनके तैयार है, जो दिखे में मस्त दिखत हे, खाए में भी स्वादिष्ट है। एक बार ट्राई करो, बना के देखो, खा के देखो अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करो। उम्मीद है आप मन ला पसंद आही, आपके परिवार के मन ला भी पसंद आही। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला हमर ये स्वाद ह? पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, या आप मन कौन तरीका से बनात हो, एला भी कमेंट बॉक्स में लिख के बताओ। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के साथ, तब तक मोला दो।